भैया आंधी के पहिले के तूफान ना, आंधी आ गइल बा। आ इ आंधी केतना लोग के उजाड़ी या केतना लोग के उखाड़ के फेंक दी, बहुत लोग के तो उखाड़ के फेंक देले बा। एगो गाना रिलीज भइल हुए, वो अभी तकले ट्रेंडिंग में बा। हमरा देखे से 3 दिन हो गई। केहू केहू के गाना पैसा लगा के ट्रेंडिंग रहता तो बड़ा भौंकता लोग, लेकिन है बिना एथी के पूरा ट्रेंडिंग में बा। ई सब लव ह, प्यार ह पावर स्टार खातिर। बाकी एगो आज गाना रिलीज भइल बा, रोवे ले रघुराई। आ ई गाना देखला के बाद आ सुनला के बाद में भैया रुआ जौन बा उ खड़ा हो जाता। ई भोजपुरी इंडस्ट्री के बहुत बड़ा जौन गाना बा उ साबित होने वाला बा, रोवे ले रघुराई। भैया एक बार हमरा का कहे, ओकरा बाद आगे बात कर जाई। सबसे पहले जितना भी भोजपुरी के जनता देखा था सबके प्रणाम बा। देखी पावर स्टार जब मूड में आ जिहनु तो सब लोग खत्म, लेकिन पावर स्टार ठान भी ले बड़े कि हम का हई ई दिखा दी। तो जनता के दिखते बा। पहले कहत रहन कि अरे पवन सिंह हई रे, मूड बने में टाइम लागेला। अब कहाँ टाइम लगता। अब हमरा बुझाता जे एके दिन गा देता रहे 40 गो गाना। अब तो 30 दिन के महीने में होला रिलीज कितना होई। एगो हमरो एक बात बता दीजिए, जौन ई रघुराई गाना आइल बा, देखी हमनी के सनातन धर्म के जौन ई माने बढ़ावा देवे वाला जौन ई गाना बनी, माने एकरा खातिर पवन भैया के तो सबसे पहले स्पेशल में थैंक यू। और माने पावर स्टार पवन भैया के ध्यान के हम माने ई करतनी कि देखी एगो और बात बता दी, छोटू रावत जी के म्यूजिक बा। छोटी रावत के जब भी ई आवेला मतलब रहती जब म्यूजिक आवेला, जब साथ में लोग मिलेला तो माने इतिहास रचे वाला गाना हलो। बाजे वाला तो बोलले बा, लेकिन इतिहास रचे वाला। अब इतिहास रचे वाला हमें से कहतनी कि ई जौन रोवेल रघुराई पवन भैया जौन गाना गौले बड़े। देखिए सबसे पहले का बात बानी कि पवन भैया के ई गाना कबो कौनो दिन होखे रुआ देखे हम आज रिलीज भइल बनू, आज से कई साल तक ले गाना बाजते रही। जब लोग सुनी लो तबे नया बुझाई। ई सब अमर गीत है सर, ई सब के जितना भी मतलब ई कल जाओ उतना ही कम बा। यही खातिर तो माँ भक्ति खुलल बा। पावर सबसे पहले का बात बताई कि पावर स्टार के आपन कंपनी से ही महाराज माने जेंगा पावर स्टार पहले भक्ति गाना गावत रहलन, एबार तनी बीच में एने ओने भक्ति गाना बना एथी जेंगा पहले भक्ति गाना जौन फील आवनु उ वाला फील, असली फील आइल बा। आज से कुछ पहले हम पावर स्टार भक्ति गावस चाहे लोकगीत गावस, जब गावेले तो गावेले ठीक बा, काहे कि उ गायक हमें उ नचनिया ना हमन जे कमर हिलई हैं ठीक बा। लेकिन कमर हिला के नाच के टीजर आ जाइल बा ठीक बा। अभी एगो तो गाना रिलीज भइल, ओकरा बाद एगो देखी कमर हिलावे वाला बात मर्द वाला कमर हिलावेले, कमर हिला के नाच के थोड़ी हिलावेले कमर हिला के नाच के टीजर। सबसे पहले का बात जानी भोजपुरी इंडस्ट्री पावर स्टार पवन सिंह, उसके आगे कोई नहीं। केहू है नहीं के महाराज, सब यानी में सब उड़ गई। हां कहला से होई विलुप्त बड़ा लो, कोई नाम निशान लोकता आए लगातार 30-40 गो गाना फ्लॉप दे दलो लो आए। आ ओकरा बाद है तोता के पेपे पेपे कइले रहत रसन त तनी पागल हो गए हो का? माइंड और दिमाग में काम नहीं करता है? पहले रिसर्च करो, देख लो, खुद यूट्यूब खोलो यार, पता चल जाएगा। इन्हीं का महाराज पढ़ल लिखल के बात करलो सन, लिखल तो रहबे ना करला। यूट्यूब खोलो सन, बात देखो सन। देखी सबसे पहले का बात कि जे पावर स्टार के विरोध करता नु ओकरो है कि सिनेमा में सिर्फ पावर स्टार धड़केले ठीक बा। अगर हकीकत नहीं है तो तू हारमोनिया आगे ध के क्रिया खा के कह जे तू पावर स्टार ले निमन गावेला, आ चाहे क्रिया खा के कह जे तार पावर स्टार ले बढ़िया गाना चलेला, चाहे क्रिया खा के कह जे तारा के पावर स्टार से ज्यादा लोग सपोर्ट करेला, कबो हो नहीं के सकत। खाली है 5 क्वेश्चन के बैठा लेला से होई रे राइट। सब ट्रेंडिंग कइला सन। अभी क दिन से ट्रेंडिंग सेक्शन में, वो म्यूजिक वाला सेक्शन में ना, मेन सेक्शन में क दिन से सब केहू के छितार फुतार के आनी के रूप में उदिया के क दिन से बारह न भी अभी क दिन रहियन कोनो भरोसा नहीं के। तले एगो और डीआरजे रिकॉर्ड से टीजर जोन बा हिला के नाच ओकर टीजर आ गइल बा। आ वो म्यूजिकिया में जगह जानता नहीं शेर खानी एकदम करके जब पावर स्टार के थिया होता न तब शेर के गरजला खानी आवाज
एकदम माने ओमे वो म्यूजिकिया में एक्शन देखावल गइल बा, मार धार, ठीक बा। वो पवन सिंह के एक जना थी, पवन सिंह के साले हमन उ ओमे गुंडा के रोल कइले बड़ा नेती लायक है। रवि पंडित के डायरेक्शन में वो गाना बनल बा। बाकी सब वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें। तनिया सा एगो छोटा सा बात भाई, रोएले रघुराई बनू एकदम माने दिल के छू जाता, एकदम रोआ खड़ा कर देता। यही टाइप के गाना पावर स्टार पवन भैया बनावस नु, एकदम मजा आ जाई, एकदम धमाल मच जाई। तो सब गाना में मजा बा, माने मजा बावे, लेकिन ये टाइप के ई अमर गाना बा एगो, ठीक बा। ये हर जगह अमर गाना हमेशा ना दिया ये मान के चली जे नौको लोग के गाना चाहिए ना, ये अमर गाना। बाकी सब आप लोग बहुत ज्यादा प्यार आशीर्वाद देता नहीं लो, यही देत रही लो। प्यार अपना भाई लोग पे बनैले रही लो। वीडियो के ज्यादा से ज्यादा शेयर करी लो, लाइक करी लो। मिलते हैं अगला वीडियो में, तब तक खातिर